अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह वबरकातुहू। अॼु असीं महिमान असांजा कच्छ जा आया आहिनि। मुतवा भाउ जेको अॼु चाचे आसम जे ओताक जे अंदरि अॼु ॾियारीले जे अंदरि प्रोग्राम आहे, त असीं अधे जेको बिल्कुलु इन जो प्रोग्राम ॿुधूं था। बैत जलील मोहम्मद जलील मुतवे जे तरफ़ सां ॿुधूं था जेको प्रोग्राम। जेको मोहम्मद जलील तव्हां भेड़ा जेको माण्हू आया आहिनि गॾु, उन जो नालो ॿुधाईंदा? जी अस्सलाम वालेकुम साईं। वालेकुम सलाम साईं मूंसां गॾु आहे मोहम्मद रफ़ीक मुतवा जी, ऐं ॿियो आहे ॾाॾा अलीम जी ऐं ॿियो टियों आहे नज़र मोहम्मद, चौथो आहे दिलबर। जी, असीं आया हुआसीं दोस्तनि सां मिलणु। बिल्कुलु बाक़ी क़िस्मत में तव्हां वॾा सां थोरा मुलाक़ात था, अञा महिरबानी साईं, वॾा कुर्ब। तव्हां सां मुलाक़ात थी। जी तबियत बि सही कोन्हे, बुखार अची वियो, जी जी, बोतल चढ़ाई आहे। पोइ हाणे महिरबानी तव्हांजे साईं। इसरार ते थोरो ॿुधायूं था जी जी जी, ॿुधायो। जेतिरो थी सघे। हा हा, बिल्कुलु बिल्कुलु साईं। मौलवी हाजी अहमद बला जी टी अखरी आहे, अल्फ खां वठी ये ताईं, जी पर मूंखे जेको यादि आहे इहो तव्हांखे आउं ॿुधायां जी थो। जी, मौली साहब चवे थो त अल्फ उब भोयूं अजब इसरार सम्झी छा सघां, कई क़िस्म जूं कुदरतूं कलतार सम्झी छा सघां, सूरतूं सुहिणियूं सुठियूं सींगार सम्झी छा सघां, जंग जरपट जू जबल जूं घार सम्झी छा सघां, गाह गोलूं गुल गोहर गुलज़ार सम्झी छा सघां। मौली साहब चयो बेबनाई बार बर बुफ़्तान बस्तियूं बेशुमार, जिन मलक माण्हू मिरू मच्छियूं कमां घर मोर मार, रोज फाड़ा रिछ बगड़ हे शींह खूनी पुरखुमार, गऊं मयूं बकरियूं रिढूं घोड़ा को उठ हाथी हमार, जिन्स सभ का जोड़ जोड़ो फ़र्क़ ॼाण जे विच जमार, उम्र घटि वधि में वॾा वीचार सम्झी छा सघां। ते तपासे ॾिस तबियत तूं त थिए छा मां तयार, वाह पाणी माह मिटीअ जो रत तुंहिंजो रस तयार, ॾिस भले जा भाल उबबू में बने तूं बख़्तियार, चंड तारा तुंहिंजे ताबे तोखे बख़्शियो तख़्तियार, अख़्तियारियूं उन जूं आख़िर तूं अवस बे अख़्तियार, तब ॾिसां तो में तकड़ तकरार सम्झी छा सघां। बेशक से सना सक लैन कन सुबहान तेरी साहिबी, रात में ॾींहं रात में की सग अजब साराहिबी, तो कया कोड़े न ॿिए कूड़े खां कीड़ी ठाहे बि, जी, कल न सिज जी केर बाज़े ॿिए कंहिंखां काहे बि, बेशक ॿई तरफ़ तारा हलनि की अख न उन मां लाहे बि, अख उन में आहे आख़िर कार सम्झी छा सघां। वाह, जीम जोड़ण हार जोड़िया जिन्स सभ का जोड़ में, ॾींहुं वियामण जा बि वधि घटि फ़र्क़ु तोड़ा तोड़ में, के उॾामनि के सुरनि के सर बसर ढुक ढोड़ में, बेशक के चरनि ऐं के चुणनि ॿोड़े टुकुर को ॿोड़ में, घर अंदरि को घुर अंदरि फर में कीयूं सप फोड़ में, जी, रंग तोणे पार दुर दुर धार सम्झी छा सघां। बेशक हे हकीमनि हे लताईं हथ हया हणदार हन, कंहिं किरोड़े मैल मां पियो तण न थियो तणदार हन, सिज छिके भूअं के बीहारियो न त छपर छणदार हन, वी वलारिन में वञा वण टण वलियूं वणदार हन, बेशक वाह कॾहिं कोसो कॾहिं थधिकार सम्झी छा सघां। छा सघां। बेशक खे वठ तुंहिंजे ख़र्चण ते थियो छा ख़र्च खाम, पेर हथ हॾ नेर नालियूं नेक नाम, रत भराइण जी रक़म पर ख़ूब ॼाणन ख़ासि आम, पोइ सुणाए शरफ़ तो ते शरफ़ थियो छा सुबुह शाम, कस किरोड़ियुनि में कसर कमकार सम्झी छा सघां। वाह दाल दिलबर देख दरिया हंजी दाशत दूम दाम, वाह, हिकु सदा खारे जो खारो ॿियो मिठो पाणी मुदाम, ॿिन मज़ा खोराक खां इन खान ऐं खादम ख़ुदाम, जर जुदा जानी न थिए तौणे खणी गॾिजन गुदाम, हित न हू हुन सां मिले विच में को दाइम आहे दाम, लख वरे लॻभॻ लॻे ललकार सम्झी छा सघां। ज़ाल ज़रड़ा बेपसा जहिड़ा अंदरि जीअर एक मोए, जानवर बेजान जिन इंसान जरपट जंग चोए, कीअं पसा पहिरीं पियो पारी वियो ॿिए पार पोइ, कंहिं पसा में साह कंहिं ॿिए साह खां बिल्कुलु न पोइ, साह ॾे या साह ने सो साह साहिब हेक होए, साह ख़ुदि छा सोचियमि सौ वार सम्झी छा सघां। बेशक रे रियायत रोशनीअ में ॾिस अखियूं उभ में अड़ाए, सिज जियो गोलो न घड़बो पर घड़े को तां घड़ाए, आण उभ जेॾो को जॾो तंहिंजी चोटीअ में चढ़ाए, पोइ कठ क़ीमत कारीगर खां पुछ कल मूं पढ़ाए, इहो ॾींहुं ॾे तिको ॾातार सम्झी छा सघां। बेशक ज़े ज़बानूं केतरियूं अरबीक उर्दू फ़ारसी, सुगड़ सालनि में सिखनि से उमिरि लाइ आरसी, बेशक ॿार लइ ॿोली वॾनि जी जीअं विया लइ वारसी,
ए मिड़े अल्लाह जा कम जल अखियुनि ते आरसी जिन्स सभु कंहिं जी जुदा जूं घार सम्झी छा सघां शीन शाकर देख शिकलूं शक रखई छा में शकी छो न ॻाई गुण ॻाल्हा मुंद तूं थींदे थकी कंहिं सबबु सरकार तुंहिंजी सौ पुरीअ सूरत यकी कीअं हलनि पाणी बुहरला नार सम्झी छा सघां गैन गाफ़िल थी मां आकिल ॻाल्हि ऐं न करे अयान सुबुह ॾे थो साख सिज जी धू लहे कुझु दरमियान कोट शायदि कारगर जो दर छिकाए थो ध्यान शीं स्वाद साहिबनि में रंग में पायो पको को अछो ॻाढ़ो साओ सुर्ख कारो को कको कसन मिन लाह ज़बे क सानी न को हित न हथ ॿोड़े हूं ई को हित न भरणो हिकु टको ही त दोरो धूप ॿिन सां रंग गुल गोहर यको सोन चांदी सिज चंड चौधार सम्झी छा सघां ज़्वाद ज़र्रा हर ॾिसण में आब आतिश वाह मिटी सभु संभाले गॾु सघां सुबहान सुहिणी सिट सिटी ॾींहुं थिए ॾेटे ॾियारे राति चांडो की चिटी छा आहे सो हिन जो को हुन जो केतिरी कंहिं में कटी रख फम में फुल के पिया फिटी के विया फिटी दम बदम दुनिया जे दर दींदार सम्झी छा सघां शीन 100 लख साल साॻी हर सले जो सिलसिलो ऊ ज़मानो ऊ ज़मीनूं ऊ ज़हूरो ज़िलज़िलो ही वलद वालिद जियान मुंज वलारिन वलवलो हीअ खिवण खिलियो चवे ही कम ख़ुदा जो खुलियो पियो बने बुनियाद मूजिब बाज़ गेरो बुलबुलो कंहिं न फर में फ़र्क़ु फेरो फार सम्झी छा सघां ठाहियो विकिणंदा तो वटि वतन पर खथूरीअ मां ख़ुशबू थींदी ता न मंझि खतन ख़ूब ख़ुशबू सां खिलनि था वण वलियूं पंहिंजे वतन वास वाटनि ते वठनि तंहिंजो तवंगर ऐं ततन लंघ जितां हिकु हीर ॿियो हुबकार सम्झी छा सघां गैन गाफ़िल थी मां आकिल ॻाल्हि ऐं न करे अयान सुबुह ॾे थो साख सिज जी धू लहे कुझु दरमियान इहे अची फे फसल जा फ़ैसिला अखियुनि ॾिठा इबरत जिया चेट आदाऊं कटी कुदरत ॾेखारे कम कया छा वंगा छायूं क गिदरा गोल मेवा मक मेया ॿिज सलो कानी क खियो आहे आबू में इहा जव जुवारियूं कणक ॿाजर के पकियूं किन ते पिया लाल सुगदा सी कसी भूचार सम्झी छा सघां बसि पूरो